नेपालले कोभिड-19 भाइरस विरुद्ध खोप अभियान सुरु जुगु दक्षिण पुवंगुदु भारत अनुदाने बिउगु झिगुलक डोज कोभिडशील्ड खोप वसेली नेपाल थगुने माघ 14 गते निसे खोप अभियान सुरु यागु ख हापाङ्गु चरने कोभिड-19 महामारी विरुद्ध अग्रपन्थी खटे जुपी चिकित्सक, स्वास्थ्य कर्मी, सब व्यवस्थापन खटे जुपी सुरक्षा कर्मी, एम्बुलेन्स चालक लगायत खोप बिउगु ख टेकुया शुक्रराज ट्रपिकल तथा सर्वरोग अस्पताल अब्लेया निर्देशक डाक्टर सागर राज भण्डारी नेपाली हापा खुसी खोप गया दिगु ख स्वास्थ्य मन्त्रालय वंगु बिहिबा बिउगु विवरण कथा दक्षिया दुने नेपाले 6 करोड खुइ पेंगु लाख ने चादव पेसाव पि न्यामेसिया होटिना 6 मात्र खोप कागु दुसा 6 करोड सिन हेगु लाख सि पेदव सोसाव गुइमेसिया पूर्ण मात्रा खोप कागु नेपाल माग्यान हापाङ्गु वाला निसे अतिरिक्त मात्रा न बिगु सुरुया ठुगुदु वंगु बिबातक निगुलक चे निदो निसा व नि पेमिसिया बुस्टर डोज खोप क्या ठुगुदु आ नेपालले छिन्निद चयागु उमेरया लागि कोभिड-19 विरुद्ध खोप प्याचुङ दुसा बिबातक या दुले नेपालले पेंगु करोड निगु लख पि गुदो पेसा व पिगु मात्रा कोरोना खोप नेपालले दुहा वगु स्वास्थ्य मन्त्रालय थागुदु